लागतार कि तू खत्म लागतार। हाँ लागता कि प्रियंका जी टोन उठाइए इसका। फराई भइल बा कि टराई भइल बा कि कहवा के झुमका झूलनी अरे कहाँ बा दुकान कहवा के टिकुली तो है टिकुलिया मारे हो जान ए सब धन खा जाले की आँखी के सोझा रहो इहे रे टिकुलिया पर 3 जना के रखल बानी। के हेलो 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 इहे रे हेलो टिकुलिया पर 3 जना के रखल बानी। ए उके ह पुलिस दरोगा थानेदार ओ देखिए के लागता टिकुली सटल बानी। भाई मत पर ऐसा लोग के फेरा में 3 जना के रखले बड़ी अगले समय में 5 जना के रखी ना कि हमारा पशु नहीं रहो यारो कि तू झूठे शौक करेला। लेकिन सुना तारा के बोले कहब का कहब कि देवर ताड़ी खाना में सूतेला लहर कारखाना में उठेला हाँ का कहत नहीं हुआ कि हमारा पशु नहीं रहो हाँ तू झूठे शौक करेला कि हम कने प्यार को का डरेला तू तो का बियावा प मारे ला। हम कने प्यार को का डरेला तू तो का बियावा प मारेला। हमरा पशु न धनंजय तू झूठे शौक करेला। हमरा पशु न धनंजय तू झूठे शौक करेला कि हम कने प्यार तो का डरेला तू तो का बियावा प मारेला। हम कने प्यार तो का डरेला तू तो का मारेला। ई कैसे बात लिख भइले यार। लीक हो गइल बा छोड़ दी लीक हो गइल इनके का जानता नहीं काहे छोड़ देनी कि कतना दिन से एगो लड़की के वही फेरा में हम लागल ए रुक जा भैया तू फेरा में रहिए लेकिन सुना। रुक जा पहले हां बोलिए बोलिए। प्रियंका से सोचली कि 2022 में आई लव यू बोल दे ना बोल ली 2023 में बोलनी आई लव यू बोल दे ना बोल ली 24 में सोचनी बोल दे ना बोल ली अब 25 छड़े वाला बा नए साल में ना बोलबू तो जनता नहीं ई का कहली 24 में कि सोचते रही आई लव यू कह सोचते रही आई लव यू कह तले दोसर ले भागल इनका पर हम मरी आई के और पर मरस हम इनके चाहनी ई चाहली के और के आराम करे तू जंगला के चाह ऊ चाहे के और के कि सोचते रही आई लव यू कह सोचते रही आई लव यू कह तले दोसर ले भागल तले दोसर ले भागल कुछ कहता नहीं रुआ कहीं ना हम ये कहते हैं प्रियंका ये बात लिख कैली है हाँ। कि हम का कनिया कि हमारा परवा मरे नहीं तो मान लो कुछ देर खातिर मरत नहीं जे एक दूसरा पे हमने के तो हमारा जोड़ीदार हो गेल कि अंगूरी से न छुए पैबो आ हमारा जोड़ीदार के कोडवा स्किलवा चेंज जैसी कर दीजिए ना दिक्कत हो रहा है बार कह दिसी हाँ कंफर्टेबल हो जाता सबको थोड़ा सा वाह वाह हाँ लेकिन हमने ये थोड़ी देर खातिर बानी जा अच्छा। लेकिन इंदिरा खातिर कुछ कह दी हमू ना प्रियंका जी खातिर अरे पढ़ाई कर लू अब कौन पढ़ाई कर लू
गीत संगीत है। अरे पढ़ाई करेलू आ कौन पढ़ाई करेलू तू कॉलेज के पीछे जाई कौन पढ़ाई करेलू तू कॉलेज के पीछे जाई कौन पढ़ाई करेलू पढ़ाई करेली बड़ी पढ़ाई करेली पढ़ाई करेली बड़ी पढ़ाई करेली इनकर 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 मम्मी भेजली के स्कूल में आ ई जाके ढुक गई पूल में। हम किसी को कुछ बोलते नहीं गाल में दीजिए, जवाब दे रही हूँ मैं। सवाल आपने किया है तुमको जवाब देना ही पड़ रहा है ना सवाल करती ना मैं कुछ बिल्कुल बोलना बिल्कुल, पड़ता। का हो? मैं पढ़ाई करती हूँ, ये खो दी तो मैं बोली स्कूल के पीछे पढ़ाई करती हूँ। गाइए काव्या जी, हम धनंजय का रखले बने चलिए गाइए। 76 छो छो मुंह से के खाई बड़ी पढ़ाई करेलू 76 छो गो मुंह से के खाई बड़ा पढ़ाई करेलू भैया चढ़ाई करेलू तू चढ़ाई करेलू चढ़ाई करेलू तू चढ़ाई करेलू तो बोलो मंच के पीछे जाके के पो चढ़ाई करेलू कि बोलो मंच के पीछे जाके के पो चढ़ाई करेलू। सबके पता है कि काव्या रेडी होके आवेली मंच के पीछे तैयार ना हो। रुकिए, चढ़ाई की बात हो रही है, चढ़ाई की बात नहीं हो आज रही है। हम मजा लेंगे कि कबया हो ठीक ना कोइलो काम गड़बड़ा दिहलू हम नहीं घबराए यार हमेशा कि हमको लोग प्रियंका हो ठीक ना कोइलो। प्रियंका अब हमने के चल चल के श्रीलंका मैं नहीं जाऊंगी, कहीं नहीं एक साल से आप लेके जा रहे हैं। ओइजा का टिकटे नहीं खेले तो हम का कर रावण आदेश से नहीं खेते कहा था मेरा गुफा में आने का भी आदेश नहीं है आप लोग का। जब आप रुकिए पहले जब मर्द बनल बड़ा तो मर्द वाला बात बोलो कि प्रियंका हो ठीक ना कोइलू काम गड़बड़ा दिहलू। देखिए दोनों लोग अपने हैं, पुतों मीठा भतरो मीठा क्रिया के कर खाए हाँ कि कबया हो ठीक ना कोइलू काम गड़बड़ा दिहलू। प्रियंका से हमके तू काहे लड़ा दिहलू प्रियंका से हमरा के काहे लड़ा दिहलू कि हमारा के काहे ना श्रीलंका भेजवा दिहलू। केकरा जोड़ रहे हैं? तारा जो है ना हो ना कि हमारा के काहे ना श्रीलंका भेजवा दिहलू आ रावण के गोफा में इलू इलू करा दिहलू रावण के लंका में इलू इलू करा दिहलू। अरे तेज भैया बड़ा रुआ मुस्कुराता नहीं का बात कि हम देखिला रोजे इहे गौर से राउर छपर चलता के हुओर से रोज करते हैं क्या सब मुझे है पता रोज करते हैं क्या सब मुझे है पता आप ही बोलिए क्या ये बात सही है तुमसा कोई प्यारा कोई मासूम नहीं है तुमसा कोई प्यारा कोई मासूम नहीं है। बापू बाप ये नुमा रुक जा इनका पर हम तई खिसियाई हैं ना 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 इनका पर जाए तई तू खिसियाई बोला केकरा पर हबो? हम दोनों जना पर हम ना भाई टू इन वन आज हम टीओ 10 खेलब आ 20 खेलब दोनों जाता रे तो जोरे धनंजय छोड़ के आ तोरे चलते फेंकब मोबाइल फोड़ के फोड़ दो किया बाबा के बगिया में अरे कबना के भगिया जगवलू एक बेया भैया बोलो, किया बोलो। बाबा के बगिया में कबना के भगी जगवलू एक बेया बाबा के बगिया में कबना के भगिया जगवलू एक बेया कहावा में ओढ़नी बिछवलू तू दगिया लगवलू एक बेया हवा में ओढ़नी बिछा
मच्छर है बताओ। ओढ़नी हमारे के जगह बिछेला हाँ हमारे जे अपन दिल के करीब थोड़ा बनी- थोड़ा चल जा पीछे। जे हमारे दिल के करीब बा जे ओढ़नी बिछेला बाकी कहीं और जगह ना बिछेला ई हमरा पता ना रहा बताओ तोड़नी कहीं और बिछाओ तारू ना ना। गिर गइल ओढ़नी गन्ना के खेत में गिर गइल ओढ़नी गन्ना के खेत में ए राजा सुन ला तोहरा के चुम्मा देत में चुमा देत में ए राजा सुन ला तोहरा के चुम्मा देत में गिर गइल ओढ़नी गिर गइल ओढ़नी गन्ना के खेत में एक वाह वाह घूंघट में मुखड़ा छुपा के चली चोरी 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 चले खेत में बोलो कुछ कहल चाहता रू कह। कि दाग साबुन से छूटी कि सरफ से। अच्छा मैं क्या कुछ बोलो तो नहीं कि झूठे हमके बोला था रे ई लब डब से धोई है। ई कह जला मुरिया बोल कि दाग लागल बाटे दोनों तरफ से। ए धनंजय जी खोदत रहा सुनी कि दाग साबुन से छूटी कि सरफ से। दाग लागल बा दोनों तरफ से। लेकिन भैया कि गरम करही आमे के कर छना बाटा सटैलुए गोरिया। गरम करही आमे के कर छना सटैलुए गोरिया। कि कहावा में ओढ़नी बिछवलु तू दगिया लगवलु बिछवलु तू दगिया लगवलु ए गोरिया।